लिखा भगत सिंह नाम तेरा। हाँ। पहली बात के माध्यम से कैसे कवि ने क्या बताया? हर सन 1907 जन्म तेरा, सन 1907 जन्म तेरा, 28 सितंबर था। धन धन है माँ विद्यावती, जिन्ने जण्या शेर बब्बर था। जण्या शेर बब्बर था। सब कुणबे के मर्द जेल में, क्रांति का हर घर था। आजादी के आंदोलन का हर चारों ओर जिक्र था। अरे माँ आजादी कद आवेगी हो? हे रै माँ आजादी कद आवेगी? यो प्रश्न तो सुबह शाम तेरा। शहीदों के पास शहीदे आजम, लिखा भगत सिंह नाम तेरा, लिखा भगत सिंह नाम तेरा। दिख प्राथमिक शिक्षा पढ़ते पढ़ते क्रांति की पुस्तक पढ़ने लग गया। चारों ओरी शोर सा था, वो कानां बीच पढ़ने लग गया। कानां बीच पढ़ने लग गया। जलियांवाला बाग का मंजर छाती बीच गड़ने लग गया। अंग्रेजों के जुल्म देख के हर जोश गात में चढ़ने लग गया। जोश गात में चढ़ने लग गया। अरे ना रखी गुलामी कुछ ना जीना। हे रै ना रखी गुलामी कुछ ना जीना, हो गया चने हराम तेरा। शहीदों के बाद शहीदे आजम, लिखा भगत सिंह नाम तेरा। अरे धरती सुनहरी अंबर नीला, हाय, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा। प्रेमी सज्जनों, भगत सिंह का एक सपना था। क्या? कि मैं अपने इस देश को आजादी दिला सकूं, आजादी की सांसें लेता देख सकूं। प्रेमी सज्जनों, वाह। भगत सिंह का तो ये सपना ही था ही, लेकिन अपने साथ साथ इन नौजवानों के अंदर भी जोश भर दिया, इनको भी अपने साथ में भगत सिंह की उम्र ज्यादा नहीं थी। अच्छा, ये बताइए, ये रागनी समझ में आ रही है? बिल्कुल आ रही है। बढ़िया लाग रही है? बढ़िया। लेकिन जो हमारे नौजवान साथी बैठे हैं, थारी फीलिंग समझ लूं तो मैं, के चाह रहे हो? हाँ? नू सोचो दो चार ढूंगे लग जा। आहा, हाय, हाय, मेरे सलमान खान। अगर आप सबकी इजाजत है, एक छोटी सी बात इसके लिए कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? क्योंकि कहते हैं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? ओहो, देख, सनम का नाम लेते चेहरे पे मुस्कान आ गई। हाय हाय। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? अरे, 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे, मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए। हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए। वाह, वाह। तुम्हारे कफन के लिए। प्रेमी संतो, भगत सिंह की उम्र ज्यादा नहीं थी, 21 साल की उम्र थी, लेकिन हंसते हंसते फांसी पर झूल गए और जाते जाते एक ही बात कह गए, क्या? मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला। अरे जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे। चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे। जिसे पहन झांसी की रानी मिट गई अपनी शान पे। आज उसी को पहन के निकला, आज उसी को पहन के निकला हम मर्दों का चोला। मेरा रंग दे, रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। माए रंग दे बसंती चोला। अरे नौजवानों की सभा बना के, नौजवानों की सभा बना के, देशभक्त घणे प्यार करे। भारत माँ के लाल जाग लो, समझा के घर ते बाहर चले। समझा के घर ते बाहर चले। अरे पूरे देश में घूम घूम के क्रांति के प्रचार करे। असेंबली में बम फोड़ा, तन भर गोरे लाचार करे। भर गोरे लाचार करे। अरे गूंजे सुनी माँ गली रे गली में। अरे गूंज सुनी माँ गली गली में, जो जागे देश तबाह करेगा। शहीदों के माँ शहीदे आजम, लिख्या भगत सिंह नाम तेरा, लिख्या भगत सिंह नाम तेरा। अगर हमारे नौजवान बैठे इतने सारे, सभी ने बड़ी अच्छी खासी पढ़ाई लिखाई कर रखी है। अगर मैं इनसे वैलेंटाइन डे पूछूं, तो ये फटाफट बता देंगे वैलेंटाइन डे आता है कब? वैलेंटाइन डे आता है 14 फरवरी। 14 फरवरी को। और भगत सिंह का जन्म कब आता है? 23 मार्च। अरे, अरे वाह मेरे नौजवान। 23 मार्च को वो शहीद हुए थे। 23 मार्च को तो शहीद हुए थे, उनको फांसी की सजा हुई थी। ये है हमारा भविष्य, देख लो जी। अभी इसे नू बता दूं ना, इससे नू पूछ लूं कि हरियाणा के कौन कौन से सॉन्ग हैं, हरियाणा के कौन कौन से डांसर हैं, तो अभी कम से कम 50 डांसरों के नाम बता देगा बैठा बैठा। प्रेमी सज्जनों, ये है हमारा आज का देश। लेकिन प्रेमी सज्जनों, एक वो भगत सिंह थे जिसने 21 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। प्रेमी सज्जनों, हमें उनको याद करना चाहिए, उनको नमन करना चाहिए। 10 मिनट, 24 घंटे में 10 मिनट उनके नाम का भी निकालना चाहिए, क्योंकि कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। अरे, जब तक एक भी बूंद है इस जिस्म के अंदर, तब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे, नीलाम नहीं होने देंगे। अगर बात अच्छी लगे तो ताली भी बजा दिया करो। आइए प्रेमी सज्जनों, लास्ट बात के माध्यम से कैसे कवि ने क्या बताया उस शहीदों के बारे में।